बात सुन, जोर जोर की ना बोलै। तेरा हिस्सा मैं तेरे घरां पहुंचा दूंगी अलग देसी। अरे बेरा नहीं पाटणा चाहिए ना। ठीक सै ताई। हाँ। 2 लाख रुपये भिजवा दिए पूरे। तन्नै मैं दो के भी और 10-20 दे दूंगी ऊपर। चिंता ही ना करिए तू म्हारी ओर तै तो, ठीक सै? ठीक। हाँ। एक बार हाथ में आ जाण दे पीसे। ले भाई, करवा लिया साइन। पहला दे दिया तो पहला साइन करवा दिया भाई ये तो। ठीक सै भाई, आ जाएं थारे तावळे, आ जाएं मंगलवार बुधवार तै रपिये। पहले कर दो और ना, तो पहले आ जांदे रपिये। कोई बात कोनी भाई, इब आ जाएंगे तो भी ठीक सै म्हारे। कोई बात नहीं भाई, ठीक सै फिर। ठीक सै माँ, यो भी काम सुथरा हो गया। और जम्मा ए सुथरा हो गया, सुथरा नहीं, सुथरे तै भी आगे हो गया, तो बहुत ही बढ़िया हो गया। राम नै तो किमे दी कोनी थी फसल, सरकार नै मुआवजा दे दिया। हाँ, घणा दे दिया बेटा, जाओ इब काम कर ल्यो। ठीक सै माँ। ठीक सै बेटा। ले स्याणा, इब तो अपणा भी काम बढ़िया ही हो जाएगा। लिया दिया कर्जा उतर जाएगा और घर के खर्च में भी जो कमी तंगी पड़े थी, वा भी पूरी हो जाएगी। भगवान सुथरा ही करे, जो भी करे मनीषा। सही कहे। ले काम कर ल्यां माँ। हाँ, कर ल्यो, जाओ। सुथरा तो थारा मन्नै सही बणाई दिया। थारी आँख जिब खुलैंगी जी, वो पर्चा ही आओगा दोबारा उल्टा हाथ में। घणी आग लाग रही थी थारे धन की, सारा काबू कर लिया। हांडियो होण दे करमां नै, अक मिली थी माँ, माँ का प्यार चाहिए ही ना तो। इतना प्यार दे दूंगी थारे पर संभल भी नहीं गा। माँ। हाँ बेटा। एक बात बताऊं? हाँ, बता। कई दिन तै मेरा मन में अटका है। के बात है बेटा इसी? माँ। हाँ बेटा। जिस दिन तै तू इस घर में आई है ना, तन्नै चौगरदे चांदणा कर दिया इस घर में। अर माँ, मैं एक एक टूक नै तरस्या करदा, तन्नै ओड़ बड़ा कर दिया माँ, मैं पाळ के। कई बार मेरा जी भर भर के आवै है। बेटा, मन्नै भला ए मेरी कोख तै जन्म ना दिया हो तेरे ताईं, फेर मन्नै प्यारा बहुत लागै सै तू, रांझा तै भी घणा प्यारा लागै सै। अर मैं तो न्यू चाहूँ सूं, मेरा बेटा खूब भाई मौज मारै, सारे मन्नै तो लाड प्यार, कितना लाड करया सै तेरा, मन्नै न्यू करया सै, मेरे दो बेटे होगे, लव कुश की ढाल। सही कहा माँ। मेरे मन में चांदणा थोड़ा सै, बेट्यां नै देख देख राजी होई रहूं सूं। अर रांझा के सै, रांझा तो बेटा मन्नै कोनी इतना अच्छा लगदा जितना मन्नै तू लागै सै मेरा बेटा। माँ। हाँ बेटा। सही कह है, तन्नै कदे बेरा कोनी लागण दिया कि मेरी जन्म देण आली माँ कौण है अर तैं कौण सी है। एक काम और हो जा ना माँ, यो रांझा दारू पीवै है, यो सुधर जा ना तो अपणा घर स्वर्ग बण जा माँ। बेटा, बात तो तू बहुत ही सुथरी कह सै, पर यो काले मुंह आला सुधरना बहुत मुश्किल सै। ये तो मानना ए कोनी एक भी बात, सुणता ए कोनी मेरी। मैं भी बहुत कहूँ हूँ माँ, लेकिन मेरी भी बात नै दुत्कार दे है। मेरा भीतर तै रोणा आवै है माँ कई बार। बेटा, ना सोच्या कर इसके बारे में किमे, पड़्या रहगा जिसा सै उसा। कहूँ क्यों नहीं माँ, मेरा छोटा भाई है, अर यो कामयाब हो गया ना तो सही हो जाएगा। बाबू का सपना था कि छोरा पढ़ लिख के पुलिस या फौज में लाग, लेकिन वो सपना मैं तो पूरा कोनी कर सक्या। अर मैं वो ए ख्वाब है ना रांझा तै चाहूँ हूँ कि वो पढ़ लिख के अर कामयाब हो जा, जो कि मेरे बाबू की आत्मा नै भी शांति मिले। देखी जाएगी बेटा, सपना तो पूरा होगा कि ना होगा, वो तो जा। अरे ओए सपना, खड़ा हो, बाहर रगड़। भाई रांझा, यो के करै है रे तू? माँ, देख ले, आज लग तो मुंह मुंह तै बोल्या करता, आज गलपट्टा पकड़न लग गया यो। ठीक पकड़ा सै यो, काम हो गया रे। माँ, काम पक्का हो गया, जमीन अपणे नाम होगी। सारी जमीन होगी। बहुत बढ़िया। आए माँ। बाहर लिकड़ तू, माँ तै के बात करे, मेरे तै बात कर। धोखे तै जमीन नाम करवाई माँ। और ऐसा धोखा? ए माँ, मेरे तै कह दे, मैं लिकाड़ के दे दूंगा कालजा भी तेरे तै। तू किमे कोनी दे रे। अरे तू खड़ा हो ना। करै सै ड्रामे। माँ, मन्नै आज लग सुणी सुणी थी। और या मैं कोनी तेरी मामू। एक काम करो, चल लो ही हमने ऐसा के कर दिया था? म्हारी गेला इतना गंदा व्यवहार क्यों करण लाग रहे हो तुम? कौन सा गंदा व्यवहार कर दिया? हैं? क्यों पायां पकड़ के खड़ी हो सै? माँ, इब लग तो इतनी राजी बोलै थी, मन्नै आज लग सुणी सुणी थी कि सौतेली माँ हो है, आज देख भी ली। देख ली ना, तो चल। देख ली ना, इब लिकड़ो। माँ, कोई गलती होगी हो, माफ कर दे। गलती? गलती ए कोनी होई गया, कौन बड़ी गलती हो रही? ए माँ, हाँ? तेरे पैर पकड़ै, घर तै ना माँ के पायां में है ना, जन्नत तेरे लिए कोनी, मेरे लिए है। भाई रांझा, जन्नत तू ही ले ले। मेरे पायां कै हाथ ना लावै, लिकड़ो थम आड़े तै। तेरे तै किमे न्यारी कहनी पड़ेगी। माँ, मैं तन्नै सारे सुख दूंगा, ए, माफ कर दे, मन्नै कोई गलती होगी। अरे, ड्रामे ना करे, तू निकल जा उरे तै। चल। खड़ी हो ले ऊपर। खड़े हो। और चल। अरे, सफल है। मुड़ के उरा नै देख भी ना लियो, नहीं गोली मार दूंगा। जमीन मेरे रांझे की सै सारी। थारा किम्मे कोनी। हमने जमीन कोनी चाहिए। माँ, तै चाहिए, तू तो आ जा म्हारे गेली। अरे जाओ ना, देख कटोरा। चाल ना। थारे गेली रहना हो रे। देख कितने बेशरम सैं, डिगदे भी कोनी। ये नू कोन जा, ये नू ना। इब रो के दिखावां म्हारे आगे। कर ले ना, ढीठ सैं ये निर्भाग है। आ ना जाइयो उरे दोबारा। जमीन दे दे ना तो मौत होगी। गोली मार दूंगा जान तै मैं। बैठ जा माँ। कति न्याल होगे। आच्छे रपिये आवेंगे, ठेके नै दिया करांगे, दोनों माँ बेटा मौज मारांगे। सारी जमीन है ना, तेरे नाम करवा दी। अर मेरी उम्र कम थी, मेरे लिए नाट गए वह। ठीक करया, तो मैं के छाती पे ले जाऊंगी, तेरे काम आओगी या, तेरे नाम होगी, मैं मर जाऊंगी जी। ठाठ हो जाएंगे, मौज मारिए। इस जमीन का खातर तो ये बुढ़ड़ा का मैं दोबारा आई। माँ, इसी बात ना कर, आंख्यां में पाणी आ जा, मरण का नाम ना ले। इब तो अपणे सुख के दिन आए हैं, जीवांगे इब तो आपां। ठीक सै भाई, मरने जीने तो किसे का हाथ में सैं। ये ठीक काम हो गया, अच्छा काट दिए। भतेरे टोटे के दिन काटे हैं आपां नै, अर वो तो इस तरह सांप की ढाल है ना, जमीन पर कब्जा मारी बैठे थे। सही रांद कट गई उनकी। कर ली सही मैं काम। हाँ, काम कर ले। चाय पाणी पी ले। अर ला इस फाइल नै धर दिए। जा, मैं भी एक बार गाम कानी गेड़ा मार आऊं। या फाइल तो मेरी जान सै। संभाल के धरिए रे। देख स्याणी, किस घर में ले आया था तन्ने, अर इब कित लेके जागा मैं? के बतावां, या उम्मीद तो ना थी माँ तै। हम तो नू सोचा करते, कोई ना, बहुत कसूती। सुभाव इसा है माँ का, पर हमने नहीं बेरा था, इतना लालच भरया पड़या है। अरे, मैं तो नू सोचा करता, या बाहर बाहर तै काली है, या तो भीतर तै भी काली लिकड़ी। ऋषि भाई। हाँ। के बात, नू कुकर खड़्या है तू, के बात होगी? भाई डी आर, मेरा तो घर उजड़ गया, तन्ने के बताऊं मैं, बता। के बात होई रे? माँ इसी आगी, के बताऊं तन्ने, इब धक्के भी मरवा दिए रांझे नै और उसने दोनों लाग के जमीन थी वो आपके नाम करवा दी। भाई। हाँ। ये रांझे के अर तेरी माँ के काम कोन्या, मेरे बाबू के काम भी गेली हैं। तन्ने के बेरा भाई? अरे वो दारू पिया करदे ना रात नै बैठ के दोनों जणे, रांझा अर वो। हाँ। अरे भाई साहब, दोनों जणे ये बात करया करदे, जमीन नाम करवाणी है, ये करना, वो करना भाई। भाई, चाचा कदे इसा लग गया तो कोनी मन्ने? लग गया तो कोनी। अब मैं तो रोज सुना करता, मैं कहता, मजाक में कर रहे हैं। करड़ा काम कर दिया भाई आज तो ये तो। म्हारा तो नाश हो गया भाई डी आर, हम करां के? भाई तो जाओगे ही हम। एक काम करो। हाँ। मेरा मकान सै भाई, उसमें चालो, वो खाली पड़ा है, वो कोई कोनी रहंदा। भाई, कल तेरे मकान में तो ही म्हारे धक्के लागेंगे। भाई। इसा ही काम कर दिया। एक बात सुन, आज थारे धक्के मारे हैं ना, तड़के मेरे बाप के धक्के मारूंगा फिर मैं। थारे के लिए नू करया उन्ने। भाई, तो मेरे मकान में चालो उड़े। भाभी। के करां? हाथ जोड़ूं, चाल। देख ले जाणे, और तो किते ठिकाणा भी कोनी अपणा। चल भाई। भाई, चल। किते सिर लकोण नै जगह तो मिल जाएगी। भाई, इसी हाँ भाई। ये मकान सै भाई, देख ले, सारा सामान सै, रसोई सै, ये कमरे, जो चीज तन्ने यूज करनी है कर। भाई, तन्ने बहुत भला करया है हमारा। हाथ ना जोड़े पहले तो, भाई सै तू बड्डा म्हारा। ठीक सै भाई। ठीक सै, मैं चालूं, ठीक है? ठीक सै। हम तो बोलण जोगे भी कोनी रहे भाई किसे नै। बैठ जा सै। तू कह्या करदी ना स्याणी के माँ दू बात करे, वो साचली बना दी, देख ले। के बतावां इब, डके ढोलके किसे नै दिखे हैं। हमने के बेरा था माँ के भीतर में इतना काला लुक्या बैठा है। जिंदगी खराब कर दी इस माँ नै, और मैं देख कितना भला सोचा करदा इसका। हमने तो भला एक सोचा है, पर माँ नै तो ना सोचा। तो भगवान करेगा, यो ही राह दिखावेगा कोई ना कोई। भला हो इस भाई का दीपक का, जो आप इन्हें घर तो दे गया। इसे इसे भले माणस भी सैं, देख ले। सुण स्याणी, सामान समून देख ले सारा सै के भीतर, किमे ल्याणा होगा, ले आऊंगा उधार में। उधार में ल्याणा पड़ेगा, रुपया धेली तो अपणे धोरे किम्मे कोनी। दिन तो काटणे हैं कुकरी, देख ले, ले। ठीक सै, मैं देखूं। हे भगवान, के माड़े दिन दिए तन्ने, के थे राम की तागी। देख, आज भी इंसानियत जिंदा है। घर आल्यां नै तो धक्के मार दिए अर बाहर आल्यां नै संभाल लिए। सही है भाई। सै के सारा सामान मनीषा? हाँ, सामान ही तो सै। अच्छा। बाज जाएगी, इब की तो तान बाजेगी एक दो दिन की, फेर देख लेंगे। रोए के काम चालेगा स्याणी, मैं किते न किते काम देख ल्यूँ हूँ। ठीक सै, देख ले, तू जब कहा करता काम देखणा पड़ेगा, वो काम ही देखणा पड़ेगा। अपणे दिन माड़े आगे, के करां, जमीन भी खुसगी अपणी थी वा। ले, करांगे हिम्मत। यो भी कती ए भोळा रह गया, इसनै नू बेरा था माँ दुबात करै है, फेर भी माँ के छाती कै लाग्या रह्या, माँ दूर कोनी करै अपणे आप तै। आज इसकी भी आँख खुलगी। रांधा, ओ तेरा। के करै तू, सारा दिन सोई ए जा सै? के करूँ था माँ मैं? अपणे कर्म नै रोऊँ हूँ, और के करूँ था? के हो गया तेरे कर्मां कै? तन्नै एक बात बताऊँ माँ? हाँ। तन्नै जमीन है ना, सारी है ना, अपणे नाम करा ली। फेर करा ली तो? वा जमीन मेरे नाम होणी थी, पर मेरी उम्र छोटी थी, 6 महीने रह रहे थे। अर मेरी बात सुण ले माँ, तू मेरे बापू नै खागी उड़ै, उसकी जमीन भी तेरे नाम आवै है, अर आड़ै भी इस बुड्ढे नै खागी तू, अर आड़ै की जमीन भी तेरे नाम है। इब रो के के दिखावै, फंड कर रहा है के तू मेरे आगै? जमीन तो तेरे नाम करवा दूं, या दारू छोड़ दे। दारू कोन छोड़ूं मैं, मैं ना छोड़ूं दारू दूरू। दारू कोन छोड़ेगा तो इन किल्ल्यां नै बेच के खा जाएगा, फेर कित्ते के कोन रहवांगे। किल्ल्यां नै किस तरह बेच के खा जा? पहले तो इन किल्ल्यां के चक्कर में वो टपाया, भजाया, घर तै काढ्या। इब तू है ना मोरदी होगी इन किल्ल्यां की। तो तेरे नाम तो जिब करवाऊं ना, जिब तू सही हो, सारे किल्ल्यां नै बेच के खा जाएगा। तो सही क्यूकर होया करां माँ, नू तो बता दे, सही क्यूकर होया, वा बता दे। दारू छोड़ दे। कोन छोड़ूं दारू, कोन छोड़ूं? बोल। मरेगा के दारू पी पी के? हाँ, मरूंगा मैं। फेर के करेगा किल्ल्यां का? मरेगा तो मेरे नाम रहण दे फेर। देख, के राजी हो रहे उन किल्ल्यां पे कब्जा करके ना। बात सुण ले माँ, वो तो घर तै काढ्या हमनै, अर घणी बोलेगी ना, तन्नै जान तै मार दूंगा। मन्नै जान तै मारेगा? मन्नै जान तै मारेगा? तेरी माँ सूं मैं, मन्नै जान तै मारेगा? बात होया माँ तन्नै। माँ, माँ, ए माँ, ए माँ, माँ। भैया, हालत खराब सै इसकी। रांझा। अच्छा डॉक्टर साहब, के दिक्कत हुई है? इसकी एक किडनी खराब हो ली रांझा। अच्छा। हाँ, टाइम पे इसनै ले आए कोनी, और इसके एक किडनी खराब, किडनी देणी पड़ेगी। एक किडनी तन्नै देणी पड़ेगी रांझा। मैं दूंगा डॉक्टर साहब? और तन्नै देणी पड़ेगी, तेरी माँ है भाई, बचाणी पड़ेगी। ना डॉक्टर साहब, मैं तो ना दे सकूँ। फेर तो क्यूकर बचावांगे इसनै, और कौन देगा तेरी माँ की किडनी भाई? किडनी तो तन्नै देणी पड़ेगी, परिवार का सदस्य दे सकै किडनी तो, बाहर की तो चालै भी कोनी। डॉक्टर साहब, एक काम हो सकै है। हाँ। मेरा भाई है। अच्छा। और घर तै काढ राख्या हमनै। उसकै धोरै फोन करूँ हूँ, या फिर मैं उसका अता पता ल्यूँ हूँ, वो दे देगा। वो नहीं मान्या तो और तेरी माँ तेरे धोरै रह, और कौन देगा? तन्नै देणी पड़ेगी। ना डॉक्टर साहब, मन्नै पूरा पूरा विश्वास है, वो दे सकै है। हाँ, तो उसनै ले आइए, अगर वो दे देगा, ब्लड रिलेशन वाला दे सकता है, दूसरा नहीं दे सकता। डॉक्टर साहब, मन्नै पूरा विश्वास है, मेरी माँ का खून और उस भाई का खून मिलेगा, मैच करेगा। मैं ना बाहर जाके नंबर लिख दूँ मेरे भाई का, आप फोन कर लियो। वो नहीं आया तो जा कड़ै है तू फटाफट, तू कित जा है, उरै नै आ जा फटाफट। अरे मर जाएगी, उरै नै आ जा, तावळा पकड़ कर इसनै। हाँ डॉक्टर साहब, के बात है? मम्मी की तबीयत खराब है? क्या हो गया? किडनी खराब होगी? आऊँ डॉक्टर साहब मैं। कौन से हॉस्पिटल में है? आस्था में। यो आया। सुणी। कित चाले? माँ की तबीयत खराब हो रही है। फिर होई रहण द्यो। स्याणी, आपां नै कद्दे किसी का बुरा कोनी सोच्या। आज भी आपां बढ़िया टाइम पास कर रहे हैं। आज आपां उड़ै खड़े पावांगे ना, तो के बेरा भगवान अपनी कोई गलती हो तो माफ कर दे। स्याणा, जब हमने उनकी जरूरत थी, वे तो म्हारी गेल खड़े ना होए, इब हम उनके गेल खड़े क्यूकर हो जां, नू बता दे मेरे तै। अरे उनने वर्गी बनेगी के? मेरा भी तो सुभाव देख ले, मैं उरा आके भी देख ले, कमा के खाण लाग रहा हूँ। अपना है ना साथ देने का फर्ज बना है। मान, तू थोड़ी दिमाग तै सोच, किसे का बुरा कोनी सोचा, भगवान अपना कुकर सोच लेगा। चाल, चालांगे। जे या बात सै ना, तो मैं भी गेला ही चालूंगी फिर। आजा। आ जाता हूँ। माँ। माँ, क्या होया है? डॉक्टर साहब, क्या होया मेरी माँ का? भाई, एक किडनी खराब होगी इसकी, और किडनी बदलनी पड़ेगी। और वो तेरा भाई आया था, और बोला मेरा भाई देगा किडनी, वो भाज गया के कहनू, और मैं पकड़ने भेजा, फिर भी कोनी आया। डॉक्टर साहब, मेरी माँ ने मैं किडनी दूंगा। माँ, ये थोड़ी होश माँ। ठीक सै माँ? बेटा, मेरा जामेड़ा तो मन्ने धोखा दे गया, अर तू मन्ने किडनी देगा। मेरा जी लिकड़ेगा बेटा। माँ, कुछ ना हो आपका, आप न्यू क्यों बोलो हो? अर स्याणा, आपने देणी पड़ेगी या किडनी, चाहे क्यूकर भी करो। माँ, मैं तेरी खातर है ना सदा मरया हूँ, और या किडनी मैं दूंगा एक, मैं मेरा एक तै भी टाइम पास कर लूंगा माँ। डॉक्टर साहब। एक किडनी तो भाई देख, खून मैच करना पड़ेगा और इसके कई टेस्ट होंगे और फिर जाके प्रोसेस होगा। और किडनी देने की तैयारी कर लो भाई थाम। मेरा खून मिला है डॉक्टर साहब, मैंने एक दिन चेक करवाया था, इस कार मेरा जाके। आपका जितना जल्दी हो सके ना, आप ये ऑपरेशन कर दो। ना, ऑपरेशन तो तैयार सै म्हारा तो, ऑपरेशन थिएटर में इब हमने मैच में करया सौदा और आपका सारा काम फिट कर देंगे, तुरंत जमा ठीक हो जाएगी तेरी माँ बराबर की। कर दो डॉक्टर साहब। ठीक सै, तो ये जमा करो तैयारी भाई। माँ। हाँ बेटा। कुछ ना हुआ माँ थारे। बेटा, मन्ने तेरी खातर इतना बुरा सोचा सब मैं। माँ, किमे बात कोनी। आज मेरी खातर अपनी जान देने को तैयार हो गया था। माँ, म्हारे खातर सब कुछ तू है। म्हारे तो और सै के? मैं कितनी पापण हूँ। ना माँ, नू मत बोलो आप। माँ, आप ठीक हो ना इब? बेटी, मैं तो ठीक सूं। मेरे बेटे ने इतनी होश कोनी आया सै। माँ, आप नू ना करो, हो जाओगे ये भी ठीक। मन्ने मर जान दे, और क्या करोगे मेरा? मन्ने क्यों मर जान दे माँ? मन्ने कौन सा अच्छा काम करया था थारी खातर? माँ, इब तो आप बीमार होकर उठे और इब आप फिर तो तबीयत खराब करोगे। बेटे ने होश कोनी आया सै, आत्मा दुख पावै सै। बेटा उठ, चेत कर बेटा, ऋषि, बेटा उठ। माँ। हाँ बेटा। तू ठीक सै के? मैं तो ठीक सूं बेटा, तू भी ठीक सै ना? मैं तन्ने देख के जमा ठीक सूं माँ। बेटा, मन्ने थारे गेल कितना दगा करया, अर आज मेरे तुम ए काम आए सो। अर वो मन्ने बेड पर गेर के न जांदा रहा, अर अंदर 4 दिन हो गए, आज तक कोनी आया सै। अर तन्ने मेरी खातर जान देणी भी कर ली, मैं जी पापण। बेटा, मन्ने क्यों जिवावै था, मन्ने मर जान देंदा। माँ, थारे बिना म्हारा के है? माँ। बेटा, जो मन्ने अपना समझा ना, वो तो पराया लिकड़या, और जो मन्ने दूसरा समझा, वो मेरा सागी लिकड़या बेटा। माँ, तू इतना जी दुखी ना करे, मैं तेरा सदा ख्याल रख्या और सदा ख्याल रखूंगा। और नू जी दुखी करेगी ना, तो मेरा भी जी दुखी हो जाएगा। बेटा, मन्ने माफ कर दे। माँ, बड़े माफी नहीं मांग्या करें, आशीर्वाद दिया करें। तेरे समझ में आगी ना, इन देखणिया ने और समझा। हरियाणवी मसाला टीम की तरफ से आप सभी भाइयों को राम राम। स्टोरी आपने देख ली होगी, किसी की लागी कमेंट करके जरूर बताइए। पहला देखा आपने माँ का रोल, माँ कद्दे किसे गेल दगा कोनी करे, इसने मेरे गेल दगा करया। भैया स्टोरी में दिखा रख्या है, इसने फील ना करियो। फिर देखा आपने भाई का रोल रांझा का, इतना खतरनाक भाई कि अपनी माँ तै ही किडनी देण ने नाट गया। इसा भाई किसे का कोनी होया करे रे, सोच के और समझ के देखियो तामी। और भाई बाद में तामी ने मेरा रोल दे रख्या है, देखा इस स्टोरी में मेरा रोल बढ़िया दे रख्या है भाई, मैं शुक्र मानूं जिसने भी दिया है। और भाई मन्ने माँ का लास्ट में जीवन बचाया, अपनी किडनी देई भाई, इस तरह रहियो। और माँ बाप की दोनों की सेवा पाणी करियो, इसमें स्वर्ग बसा है रे। इस तै फालतू मैं किम्मे नहीं कहना चाहता। जय हरियाणा, जय हरियाणा।